गोरा गोरा गाल कारी अखियाँ हो, भैया मोर दुल्हनिया, मोर दुल्हनिया, भैया मोर दुल्हनिया, गोरा गोरा गाल कारी अखियाँ हो, भैया मोर दुल्हनिया। सर, कोमल देवांगन के ये यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब करो और लाइक करो और हमार छत्तीसगढ़ी बोली भाखा संस्कृति के नवा नवा गाना मन ला एकर चैनल में देखो। आज के कार्यक्रम के बारे में का कहिहव आप मन? मुंगेली जिला में 2021 के नवा बछर के पहली बार आप मन के आना होइस, आप मन का कहना चाहू? बहुत ही अच्छा आयोजन, समन्वय म्यूजिक एकेडमी के बहुत सुंदर आयोजन और एमा समस्त कलाकार मन के जो अपन प्रतिभा रहिस हे, बहुत ही खुल के निखर के सामने आइस हे। मोला बहुत खुशी है मुंगेली आके, और मुंगेली तो मोर मामा गांव है और बहुत ही मोला भावनात्मक रूप से मोर जुड़ाव है यहाँ है। और मोला बहुत खुशी होथे कि मुंगेली में इतना सुंदर आयोजन, यहाँ के जो हमार टीम है समन्वयक म्यूजिक एकेडमी के पूरा जो मेंबर है, सदस्य मन है, ओमन मिलजुल के बड़ अकन मेहनत करके ये प्रोग्राम ला करिन हे। और मोला तो बहुत खुशी है कि अइसन प्रतिभावान हर साल आगू बढ़त जाए, कुछ अपन संगीत के माध्यम से ओमन ला प्लेटफॉर्म मिले, मंच देइस हे। जी सर, जो अभी नया युवा मन हमर छत्तीसगढ़ी कला में आना चाहत हे, ओमन ला आप मन का संदेश देना चाहत हो? छत्तीसगढ़ी हो या हिंदी भाषा तो कोई भी हो, लेकिन मेहनत ज़रूरी है। खूब मेहनत करें। जी सर। और सही दिशा में मेहनत करके अपन कला ला आगू बढ़ाओ। जी। और छत्तीसगढ़ी बोली भाखा, अपन संस्कृति ला जम के आगू बढ़ाना है। जी। मोर तो लगातार उद्देश्य रहिथे कि हमन निरंतर आगू बढ़ात रहन। जी सर, आप मन अउ का संदेश देना चाहत हव? आखिरी शब्द अउ एक गाना। मोर बहुत अच्छा अच्छा फिल्म आत हे अभी 2021 में, चल हट कोनो देख ली। जी। तो संगी हो, जी, जी। पिक्चर ला देखे ले मत भुलाहू, बहुत अच्छा म्यूजिक और गाना आप मन बर बनाए हो, बहुत अकन पिक्चर है, चल हट कोनो देख ली, और राजा को रानी से प्यार हो गया, ये भी एक मोर छत्तीसगढ़ी फिल्म है। फिल्म आत हे 2021 में इश्क मा हे रिस्क, और एक बहुत ही सुंदर फिल्म आत हे मार डरे मया मा। जी। तो ये सब फिल्म ला आप मन देखो, छत्तीसगढ़ी बोली संस्कृति भाखा ला आगू बढ़ाओ। सर, एक गाना आप मन गुनगुना देते, तब फिर विदा ले लेते ना आप मन से। गोरा गोरा गाल कारी अखियाँ हो, भैया मोर दुल्हनिया, मोर दुल्हनिया, भैया मोर दुल्हनिया, गोरा गोरा गाल कारी अखियाँ हो, भैया मोर दुल्हनिया। सर, पूरा टीम ला संभाल के रखे हे, हमर सूत्रधार प्रोग्राम के लगातार बने हे माइक में, और एंकर के बहुत बड़े भूमिका होथे कोई प्रोग्राम ला सफल करे में। बहुत ही ऊर्जावान है हमारे एंकर, और ये पूरा जो टीम है सतपाल भैया के समन्वय म्यूजिक एकेडमी के जो पूरा टीम है, ये सब भाई मन बहुत ही बधाई के पात्र है कि इतना सुंदर आयोजन मुंगेली में करीन हे और लगातार 1.5-2 महीना से, 3 महीना से भिड़े हुए हैं। मोला भी 1.5 महीना पहले से बताए रहिन कि आना है, तो मोर सौभाग्य के इसना प्रोग्राम ला मोला शामिल होए के अवसर मिलिस आप सबके बीच। पूरा 2-3 साल, 2 साल के बाद फिर से आए के अवसर मिलिस। और मुंगेली में इतना बढ़िया कलाकार मन के जो समागम है, जो हमार लइका मन है, जो आने वाला जो पीढ़ी है, वो कलाकार मन ला जो छत्तीसगढ़ी बोली संगीत से जो मया है, वो देखे ला मिलिस कि अब आने वाला समय में ओमन अपन वाकई में, जैसे कि हमार एंकर बोलिस ना कि उड़ान और हौसला और जुनून, ये सही बात है कि जिंदगी में कोई कोनो ला चांस नहीं दे सके, वो अपन मेहनत और जुनून के बल में ही आगे बढ़थे। और समय बहुत बड़े बलवान है। आज मोर समय है तो कोई ना कोई फिर से मेहनत कश आही और वो मंजिल ला पाही और नया एक आयाम दे करके वो परचम लहराही, ऐसे मोर सोच है। और नया नया लइका मन भी अभी आत हे एल्बम में, फिल्म में। मैं आप सब ला, मैं कुछ कुछ चीज सोचत रहे हूँ, बैठे बैठे सबके गाना ला सुने तो मोर मन में कुछ कुछ बात है, वो जरूर आपसे शेयर करना चाहूँ। और ओला ध्यान लगा के अगर प्रतियोगी मन मोर बात ला सुनत होही, ओला आत्मसात करना। हमर जो छत्तीसगढ़ी बोली भाखा के जो कल्चर हे, ओला बढ़ाए बर हमन ला यहाँ से निकल के अपन कैपिटल में जाए ल पड़ही। अब कैपिटल का हे हमर? रायपुर, बिलासपुर। बहुत काम होत हे बिलासपुर में। हमर आदरणीय हे विश्वकर्मा जी, बहुत एल्बम फिल्म से जुड़े हुए बिलासपुर में, अउ बहुत सारा प्रोड्यूसर मन काम करत हे, फिल्म बनात हे, एल्बम बनात हे। वइसने ही रायपुर में भी बहुत काम होत हे। तो हमर जतका डांस करने वाला लइका मन हे, गिटार बजाने वाला लइका मन हे, हारमोनियम बजाने वाला हे, गायक हे, गायिका हे, ओमन ला अगर अवसर चाही, कुछ करना हे जीवन में, तो ओमन जरूर संपर्क करें नया नया कंपनी से, अपन मेल जोल बढ़ाएं, कनेक्शन बढ़ाएं, तो ओकर से बहुत सारा चीज संभव हे। पहला चीज मोला जो लगिस, का होथे कि काकरो करा अतका समय नहीं हे कि आप ला ले जाके खुद मिलवाही, फिर आप ला आपके टैलेंट से आप ला अवगत कराही। तो कभी कभी ये होथे कि आप अपन व्यस्तता से समय निकाल के तो कोशिश किया जा सकथे, लेकिन सामना तो आप ही ला करना हे, आप ला ही कोशिश करना हे, आप ला ही मेहनत करना हे, अपन योग्यता ला भी खुद से ही बताना हे। तो मैं हर प्रतियोगी ला मैं यही चाहूँ कि वो आप ऊर्जा से भर जाओ और बिल्कुल उड़ान के लिए आप तैयार हो। आप ला कहीं कुछ कमी लगथे तो मोला फोन करो। हमार निर्णायक गण के फोन नंबर आप ला मिल जाही भैया से, सतपाल सर से। और एखर अलावा सीखे के बारे में, जैसे हमार निर्णायक गण मन पूछिस के का आप संगीत सीखथो, तो कई झन ओमा बोलिस के नहीं भैया, मैं संगीत नहीं सीखूं। मैं छत्तीसगढ़ी में एखर सेती गोठियात हूँ कि हमार छत्तीसगढ़ी प्रोग्राम हे, और मैं छत्तीसगढ़ी कलाकार मन बर छत्तीसगढ़ी बात में गोठियाहूँ, नहीं तो दिल तक नहीं पहुंचही। तो मैं हमार जो आज के जो साथी, जो प्रतियोगी मन रहिस हे, कई झन संगीत नहीं सीखे हुए। मैं चाहूँ कि ओमन 1 घंटा समय निकाल के बिल्कुल क्लास ला ज्वाइन करें। संगीत के जो बीज हे, वो माता रानी के आशीर्वाद से मिलथे। भगवान के आशीर्वाद के बिना कोई टैलेंट नहीं रहे। सचमुच में देखे जाए तो बीज ला ही आप पौधा बना सकथो, और पौधा बना के, वृक्ष बना के ओकर फल ला आप खुद ही ओला तोड़ सकथो और सबला आनंद कर सकथो। तो मोर कहना है कि मोर कोई ये मंत्रणा नहीं है कि आप समन्वय कला म्यूजिक एकेडमी से तो आप जुड़ो ही, काबर के मुंगेली में हो, 1 घंटा, 1.5 घंटा कोई बहुत ज्यादा समय नहीं होय। लेकिन अगर म्यूजिक एकेडमी इतना अच्छा खुले हे, आज मैं शाम के पूछे हूँ भैया ला कि अपने यहाँ का का फैकल्टी भैया, अपने यहाँ का का शिक्षक है म्यूजिक टीचर, तो बोले हारमोनियम है, बांसुरी है, गिटार है और गायन है, तो गंधर्व कला महाविद्यालय से एफिलिएटेड है। तो मैं भी बताया कि मैं खुद भी गंधर्व महाविद्यालय से, भातखंडे महाविद्यालय से पास आउट हूँ और मोला खुशी है कि मैं मुंगेली में इतना अच्छा सांगीतिक माहौल देखत हूँ। कम शब्दों में अपन बात ला खत्म यही करना चाहूँ कि आपके अंदर जुनून, हौसला, हिम्मत, ऊर्जा और साथ ही साथ टैलेंट, ये सब चीज के जो सामंजस्य है, ये सब ला लेके चले ला परही, ओकर बाद ही आप लगातार प्लेटफॉर्म पा सकत हो। जम्मो प्रतियोगी मन ले मोर यही निवेदन है कि लगातार आप ला प्रयास करते रहना है। आप मन ला हारना नहीं है, आप मन ला थिराना नहीं है, आप मन ला लगातार एक के बाद एक, एक के बाद एक, एक के बाद एक, एक आप ला चैप्टर, एक एपिसोड बनाना है, लाइफ के टारगेट बनाना है और वो टारगेट ला लगातार आप ला पूरा करना है। तो पक्का लक्ष्य मिलही। शायद मैं ये बात ला आप मन तक पहुंचा सके हूं अपन बात से। और अगर मोर से डिटेल जानना है तो मोला जरूर फोन करो। मैसेंजर है, फेसबुक है, सोशल साइट के जमाना है, हम तो अजनबी मन ला भी बिल्कुल रिप्लाई करथन और कोई लफड़ा ही नहीं है। तो आप मन फोन करो। लेकिन यही बोलूं कि आप संगीत के बीज अगर आपके अंदर है, कलाकारी के बीज है, तो जरूर आप मन ओला समय दो, ओखर सम्मान करो। ये नहीं कि नहीं भैया मैं अतके में काफी हूँ, नहीं भैया मैं हारमोनियम बजा के ही सीख लूँ, मोर तीर आर्थिक प्रॉब्लम है, आर्थिक परेशानी है, तो ये सब कोई मायने नहीं रखे। आप मन ओला प्रॉपर फोकस करो, आप ला सफलता अवश्य मिलही, ऐसे मोर मानना है। आप ला जिद रखे ल पड़ही, और जिद रखहू तो काबर नहीं मिलही। हाँ, तो आप सब ला बहुत बधाई। अउ अभी बधाई के जतका विनर हे वो सब ला भी आप ला हमार जो आयोजक समिति वो जल्द से जल्द बताही। फिलहाल तो मैं आप सब ला, सब झन ला बधाई देना चाहत हूँ, जो प्रतियोगी हे अउ आयोजक समिति हे। धन्यवाद। सुनाओ ना पक्का। धन्यवाद भैया। जैसा कि आपने कहा कि अगर संसाधन नहीं है, शुरुआत कहीं से भी की जा सकती है। बिल्कुल सही बात है। किसी ने बहुत खूब कहा है कि राह में एक सितारा भी बहुत होता है, आंख वालों को इशारा भी बहुत होता है, और बीच मझधार में जाने की जरूरत क्या है, डूबना है तो किनारा भी बहुत होता है। तो संगीत में अगर डूबना है आपको, संगीत में अगर डूबना है तो कहीं से भी शुरुआत किया जा सकता है। ये नहीं कि आप मुंबई, दिल्ली, रायपुर जाकर ही शुरुआत करें। हमारे छोटे से शहर मुंगेली में भी इस प्रकार के संगीत संस्थाएं हैं जो आपको एक सही राह पे जाने के लिए प्रेरित कर सकते हैं। तो एक बार जोरदार ताली चाहूंगा आज के हमारे सभी निर्णायकों के लिए। अब